खाटू श्याम। खाटू नरेश की जय। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। ते अज्ज जित्थै अस इसलै आए दे आं, ओह् जगह दे बारे थुआनूं अग्गें दस्सने आं। जिस शख्सियत कन्नै थुआनूं मलाना, ओह्दे बारे च बी अग्गें दस्सने आं। कुसै बी वाकफी दे मोहताज निं हैन एह् जेह्ड़ी शख्सियत जेह्दे कन्नै अस थुआढ़ी अज्ज मुलाकात जेह्ड़ी करान लगे आं। एह् हुनै गै तौले तौले गै नमीं जेह्ड़ी कठुआ दी कौंसल दे प्रधान बने न, बड़ी जद्दोजहद दे बाद, क्योंकि 2 म्हीने पैह्लें इ'नें चुनाव जित्तेआ हा और 2 म्हीने लग्गी गे शपथ लैने च, कुर्सी पर बौह्ने आस्तै। उं'दा नांऽ ऐ रजिंदर सिंह बब्बी। सारे लोक जानदे, कठुआ गै निं, जम्मू कश्मीर यूटी निं, मिगी लगदा कि उत्तर भारत च बी इं'दा काफी ज़्यादा नांऽ ऐ, क्योंकि लगदे नाल पंजाब दी स्टेट ऐ, उत्थै बी इं'दा काफी नांऽ ऐ। और इत्थूं दे जेह्ड़े खासकर कठुआ इलाका ऐ, ओह्दे ते बच्चे बच्चे दी जबान उप्पर इं'दा नांऽ पैह्लें दा गै चढ़े दा। और इं'दे कन्नै कन्नै में दस्सी दियां कि एह् जेह्ड़े साढ़े इत्थें दे इक पूरी स्टेट दे, हिंदुस्तान दे बिच जिं'दा नांऽ रेहा, चौधरी लाल सिंह होर, उं'दे निक्के भ्राऽ न। और उं'दे कारण बी इ'नेंगी काफी ज़्यादा सहायता मिलदी रेही, लेकिन इ'नें अपने लैवल उप्पर बी जेह्ड़े राजनीति दे बिच अपना स्थान बनाए दा ऐ, ओह् बी कुसै करिश्मे कोला घट्ट निं ऐ। ते अज्ज ओह् साढ़े कन्नै न। पैह्लें, सारें कोला पैह्लें ते उ'नेंगी दिन्ने आं नमें औह्दे दी मबारख। जी, चौधरी बब्बी जी, सारें कोला पैह्लें गुलिस्तान न्यूज़ दी तरफा थुआनूं इस कठुआ म्युनिसिपल कौंसल दे अध्यक्ष दी कुर्सी पर बौह्ने दियां मतियां मतियां मबारखां। धन्यवाद। ते कन्नै थुआढ़ा ज़्यादा ज़्यादा सुआगत ऐ। अज्ज जेह्ड़े विशे गी लेइयै अस थुआढ़े कन्नै गल्ल करन लगे आं, ओह् ऐ थुआढ़ी शख्सियत दे उप्पर, और जेह्ड़ा एह् सफर जेह्ड़ा इत्थै अज्ज पुज्जा, त्री बारी तुस इस कुर्सी पर विराजमान होए, कि'यां शुरू होएआ, कदूं कोला होएआ, एह्दे बारे च अपने दर्शकें गी दस्सो। में तुसेंगी सनां कि जेह्ड़ी साढ़ी फैमिली ऐ, ओह् पूरी दी पूरी, मतलब, राजनीतिक ही ऐ। ओह्दे साढ़े फादर साहब पैह्ले बहुत अच्छे लीडर हे, मतलब, गरीबें दा भला करने आह्ले हे, और खास करियै जेह्ड़ी शेड्यूल कास्ट जात ही, इं'दे कन्नै ओह् बहुत ज़्यादा करीबी हे, क्योंकि गरीब लोक उसलै उ'ऐ ज़्यादा हे। तो ओह्दे बाद फादर साहब ही, मतलब, साढ़े चौधरी साहब हुंदे गुरु न। उ'नें उ'नेंगी शिक्षा दित्ती, उ'नेंगी सब चलाया। असीं दिखदे रेह्, छोटे होंदे ही दिखदे रेह्। साढ़े फादर साहब, असीं ते समझो जो जमदे इ'यै दिक्खेआ भई जलसे, जलूस, हड़तालां, और ओह्दे बिच फिर जिसलै फादर साहब करदे रेह्, फिर ओह्दे बाद चौधरी साहब लाल सिंह होरी जिस बेल्लै एह् बी कालेज टाइम तो चली पे, फिर उसदे बाद हाई सकैंडरी टाइम तो ही चली पे। अदूं तो इ'नें, मतलब कि, स्कूल दे बारे च, कालजें दे बारे च गल्लां करनियां। फिर उस बेल्लै जेह्ड़ा इक नारा चलेआ हा जिसलै कालेज दी गल्ल ही, "बस फेयर डाउन डाउन", मिगी अज्ज तकर याद ऐ, में उसलै छोटा ही हा, कि मतलब बस दा कराया अद्धा होना चाहिदा। उसलै स्टूडेंट फिर माफ होएआ हा। एह् चौधरी लाल सिंह होरें उसलै कालेज दे बिच इक हड़ताल कीती ही। फिर ओह्दे बाद उ'नें इक होर हड़ताल कीती कि सानूं बस दित्ती जा। फिर उसलै कालेज च इक बस बी I ही, अज्ज ते बस बी हैनी ऐ। मतलब, एह् अदूं तो चला दे हे, चलदे चलदे फिर इ'नें महासभा, पैह्लें राजपूत सभा, फिर महासभा, फिर कांग्रेस दी बारी, फिर कांग्रेस, मतलब, इ'यां, मतलब, चलदे रेहा इं'दा सिस्टम। असीं दिखदे रेह् और दिखदे दिखदे असीं बी इं'दे कन्नै लीडरी करना शुरू करी दित्ती। पिच्छे पिच्छे और चलने आं ते मतलब, पिच्छे पिच्छे चलदे रेह्, इ'नें अग्गों नारे लाने, असीं पिच्छों नारे लाने, बस इ'यै सफर चलदा रेहा। और उसदे बाद 2005 च में पैह्ला इलैक्शन लड़ेआ, तो उस बेल्लै बी बड़ी जद्दोजहद होई। असीं अट्ठ बंदे हे, कांग्रेस पार्टी दे नौ हे, हालांकि भ्राऽ साढ़े कांग्रेस च, उ'नें बी नेईं टिकट दित्ती, में आजाद उम्मीदवार जित्तेआ। फिर ओह्दे बाद आजाद ही प्रेजिडेंट बनेआ पैह्ली बारी 2005 च, फिर 2009 च बी दोबारा बनेआ, अज्ज 2022 च बी बने। ते मतलब कि एह् सब, इक ते में सब तो ज्यादा जेह्ड़ा, क्योंकि में बड्डा इलैक्शन ते हल्ले कोई लड़ेआ निं, लेकिन कौंसल दा जेह्ड़ा लड़ेआ, मेरे म्हल्ले आह्लें दा मेरे कन्नै बड़ा पूरा प्यार रेहा। और इन्ना प्यार रेहा कि मिगी कदी इन्नी तंगी तकलीफ निं होई कि मतलब कि एह् निं सोचने पेआ कि में हारी सकना। एह् सारा मेरे म्हल्ले आह्लें दा प्यार और भगवान दा आशीर्वाद ऐ, माता रानी दा आशीर्वाद ऐ कि मतलब कि जिन्ने बारी खड़ोता जित्तेआ। चार बारी में कौंसल जित्तेआ, क्योंकि इक बारी में रिजाइन देई दित्ता, फिर दोबारा इलैक्शन लड़ेआ, फिर जित्तेआ। फिर इ'यां मतलब चलै रेहा कम्म। और अज्ज 2022, में सोचे दा बी नेईं ही कि हून दोबारा असें प्रेजीडेंट बनना ऐ, लेकिन पता निं माता रानी ने कुत्थों आशीर्वाद दित्ता, मिगी खड़ा कराई दित्ता। खड़ा करने बाद में उ'नें कौंसलरें बड़ा शुक्रगुजार ऐं। मिगी ते पता निं मिगी कु'न कु'न वोट पाया, लेकिन पर इन्नी गल्ल जरूर ऐ कि कोई उ'नें मेरे च कोई दिक्खी होनी ऐ खूबी, दिक्खने दे बाद उ'नें मिगी वोट पाए और में प्रेजीडेंट बनी गेआ। में खास करियै अपने कठुआ बासियें दा बड़ा शुक्रगुजार ऐं कि उ'नें लोकें म्हेशां आशीर्वाद रक्खेआ। और उ'नें अगर उं'दे वोट नेईं बी ऐ हे ते तद बी उं'दियां दुआवां मेरे कन्नै रेहियां। आखदे दुआ कोला दुआ ज़्यादा जरूरी होंदी ऐ। अगर वोट पाने कोला सपोर्ट आह्ला बी बड़ा, मतलब, इक जरूरी होंदा ऐ। और लोकें दी सपोर्ट म्हेशां रेही। ते बब्बी जी, इक चीज दिक्खी कि इस बारी जेह्ड़ी तुसें इलैक्शन जित्ती, ओह्दे बाद इत्थै कुर्सी पर बौह्ने आस्तै जेह्ड़ी जद्दोजहद ही, ओह् बी इक बारी मिगी लगदा कि जम्मू कश्मीर दी राजनीति बिच हिस्ट्री गै बनी गेई। ओह्दे उप्पर थोह्ड़ी लोऽ पाओ। दिक्खो, गल्ल एह् ऐ कि जिसलै इलैक्शन होएआ, वोट पेई गे, जित्ती गे। चलो, जेह्ड़े हारे, उं'दा बी हक्क हा पूरा, उ'नें जि'यां जि'यां कीता, मिगी कोई ओह्दे गिला शिकवा निं ऐ। मेरा निक्का भ्राऽ ई ऐ प्रेम नाथ डोगरा। इ'यां लोक, केईं पता केह् होंदा कि लोक आखदे न, "बकाए दे पत्थर फटी जंदे न।" पता निं कौन उ'नेंगी बकांदा रेहा बेचारे। ओह् बेचारे उं'दे कोला केस कराई ओड़ेआ, जो बी ऐ। में निं आखदा कि में बड़ा कोई तीर मारेआ। ठीक ऐ, ओह् उं'दा कम्म हा, उ'नें अपना कम्म कीता, मेरा अपना कम्म हा, में अपना कीता। हैं, में फिर बी, मेरे दिल दे बिच उं'दे आस्तै कोई नफरत शफरत निं ऐ कि मतलब कि मिगी कोई नफरत ऐ उस बंदे कन्नै कि उ'न्न मिगी तंग कीता जां नेईं कीता। मिगी कोई तंग निं कीता उ'नें। ओह् उं'दा कम्म हा, ओह् उ'नें कीता, जेह्ड़ा मेरा कम्म हा, उ'नें अपना जोर लाया। उ'नें अपना लाया, असीं अपना लाया। बाकी अज्ज बी मेरा निक्का भ्राऽ, मिगी कोई ओह्दे कन्नै कोई गिला शिकवा निं ऐ। कौंसल च थुआढ़ा मैंबर बी ऐ ओह् इसलै? बिल्कुल मैंबर ऐ। असीं एह् बी गल्ल आखी ही कि बेशक्क में प्रेजीडेंट बनेआ डोगरा स्वाभिमान दा, लेकिन मेरे दिल च एह्ड़ी गल्ल निं ऐ कि में कुसै कौंसलर दे खलाफ कोई गतिविधि करगा जां में कुसै गी घट्ट करगा, कुसै गी बद्ध करगा। मेरे आस्तै 21 दे 21 बराबर न और में सारें कन्नै लेई चलना ऐ। अच्छा, बब्बी, इक बारी में गल्ल करां कि थुआढ़ी राजनीति दे इस सफर दे बिच काफी उतार चढ़ाव आए, तुसें दिक्खे, केई बारी बने, त्री बारी तुस हून बना दे, केई बारी उतरे। इक बारी इक ऐसा मौका आया कि इत्थों दी जेह्ड़ी मुख्यमंत्रियां हियां, उ'नें थुआढ़े उप्पर बड़ा बड्डा इक पर्चा लाया, फिर बड़ा दबाने दी कोशश कीती, क्योंकि उसलै जज्बात लोकें दे इन्ने भड़के दे हे। उस जज्बात दे बिच जनता जेह्ड़ी ही, ओह् बी थुआढ़े कन्नै ही, लेकिन ओह् मुख्यमंत्री जेह्ड़ी एडामेंट होई दी, उन्न थुआढ़े उप्पर बड़ा ज्यादा दबाऽ बनाने दी कोशश कीती, थुआढ़े उप्पर FIR तक कराई। चलो, ओह् मुख्यमंत्री ही, उसलै उं'दा कम्म ऐ। असीं आम आदमी हे, ओह् साढ़ा, जनता ही, जनता दा कम्म ऐ। बाकी ओह् बी साढ़ी भैनें आह्ला लेखा ऐ, ठीक ऐ, उ'न्नै अपना कम्म कीता, असीं अपना कम्म कीता। अज्ज बी अगर महबूबा सानूं मिलै, असीं अपने भैनें आह्ला लेखा करगे गल्ल, कोई चक्कर में एह् चीज दिक्खी कि बड़े राजनीतिक होंदे, लेकिन तुसें साफ्ट गै रखदे ओ टारगेट सारें अल्ल, क्योंकि जिसलै बंदा बनी जंदा, उसलै ओह्दे आस्तै सारे बराबर होंदे। आह, दिक्खो, गल्ल एह् ऐ, असीं इ'यां, आदमी ने अपनियां बड़ियां फुर्तियां निं मारनियां। असीं माड़े लोक हे, मतलब किसान लोक हे, कम्म करी कुरियै इन्ने तक्कर पुज्जे, लीडरियां करियै इन्ने तक्कर पुज्जे, ते सानूं इन्ना पता भी जमीन पर केह् होंदा ते समान पर केह् होंदा। इस करियै जमीना पर ही चलना चाहिदा और मुंडी ढिट्ठी करियै चलना चाहिदा। ज्यादा मुंडी चुक्कियै चलगे, होई सकदा मुंडी बाह्ली पेई जा। इस करियै कोई आखदे ना, जिसलै फल लगदा ना पेड़ गी, ओह् बी झुकी जंदा ऐ। ते जे कोई मासा हारी कोई पावर मिली जा, तां आदमी ने झुकी जाना चाहिदा। नेईं मिलै, जिसलै बूह्टे कोल उप्पर कोई फल फुल्ल निं होंदा, ओह् बी आकड़े दा होंदा ऐ, ते उसलै अस बी आकड़ी जाह्गे ते कोई फर्क निं ऐ। लेकिन जिसलै फल लग्गी जा, जिसलै कोई औह्दा मिली जा, उसलै आदमी ने झुकियै चलना चाहिदा। अच्छा, इक चीज होर इत्थै दिक्खने आह्ली एह् ऐ कि हून तुस प्रधान बनी गेदे, ते इस प्रधानगी दे बिच में दिक्खेआ कि कठुआ शैह्र दे बिच जेह्ड़ी गल्ल ऐ, इत्थै त्रै समस्यां बड़ियां मुट्टियां न जेह्ड़ियां कौंसल गी फेस करने पौंदियां न, जेह्ड़ा बी बंदा प्रधान अजें तक। हून जि'यां जि'यां शैह्र तरक्की पर जा दा जां एह्दी अबादी बधा दी ऐ, ओह् समस्या होर जैदा बधा दियां। उं'दे इक ऐ साफ सफाई शैह्र दी, दूई इक बड्डी पार्किंग दी, ते त्री ऐ इत्थै कि एह् जेह्ड़ा शैह्र च बिच म्युनिसिपल कौंसल दा जेह्ड़ा निजाम ऐ जां एह्दा एरिया ऐ, जेह्ड़ी हद्दबंदी ऐ, उसी लेइयै बी बड़ियां गल्लां न। सब तो पैह्लें जेह्ड़ी साफ सफाई दी गल्ल ऐ, इक ते साढ़े कोल स्टाफ दी बड़ी कमी ऐ। स्टाफ दी बड़ी कमी ऐ। ते असीं कोशिश करा ने भी चलो कुसै NGO शैनजीओ लाइयै थोह्ड़ा स्टाफ बधाइए, मतलब जेह्ड़े सफाई कर्मचारी बधाइए, जेह्दे कन्नै साढ़े कठुआ दी थोह्ड़ी साफ सफाई होई जा। उसदे बाद तुसीं आखा दे पार्किंग दी, पार्किंग दी जेह्ड़ी समस्या, बहुत बड्डी समस्या ऐ। और इसी समस्या गी हल करने आस्तै लोकें गी बी साथ देने पौना, एडमिनिस्ट्रेशन गी बी साथ देने पौना, और सानूं बी ध्यान रक्खने पौना, ताइयें एह् कम्म चलदा ऐ। जे आखा कि पुलिस पिच्छे चढ़ी र'वै ते लोक मोटरसैकल इत्थूं चुक्कियै अग्गें लाई ओड़न, उत्थूं चुक्कियै उत्थें लाई ओड़न, तां बी कम्म निं चलदा। एह् लोकें दा बी सैह्योग चाहिदा, एडमिनिस्ट्रेशन दा बी सैह्योग चाहिदा, ते सानूं बी आपूं दिक्खना चाहिदा कि पार्किंग कुत्थै इं'दी कीती जा और कि'यां इं'दा कम्म कीता जा। अच्छा, केई बारी अस दिक्खने आं, लोक आंदे घरा, मार्केट च जाना होंदा, आए, सड़का पार्क कीता, चाबी लाक कीती, चली गे। अग्गें कोई मोटरसैकल कड्ढना कुसै ने, होई सकदा ओह् पिच्छें आह्ला बंदा शामीं आवै। ओह् बड़ी मुश्कल ऐ। में तुहानू आखना कि एह्दे बास्तै अवेयरनेस। में तुसें इ'यै सनाई दित्ती, गल्ल पैह्लें सनाई दित्ती कि एह् लोकें गी ही ध्यान रक्खने पौना ऐ। एह्दी अवेयरनेस आस्तै केह् एह्दी अवेयरनेस आस्तै असें कोशिश करनी ऐ, 2-4 दिन ठैह्रो, असें अपने पूरे स्टाफ गी भेजना बजार च, हत्थ जोड़ने न भई नेईं यार, इस जगह नेईं लाओ, इ'नें लोकें गी नेईं तंग करो, थोह्ड़ी उस स्हाब दा चलो कि जिस स्हाब कन्नै सारी दुनिया आई जाई सकै। में इस्सै करियै बजार बी गेआ हा, में बजार गेआ हा ते मेरी कोई एह् निं ऐ ख्वाहिश कि में कुसै दी रेह्ड़ी चुक्की ओड़ां, फड़ी चुक्की ओड़ां जां में कुसै गरीब दा नुकसान करां। सिर्फ मेरी एह् ऐ कि में आखना कि थोह्ड़ी साइड साइड पर करियै करी लो, ताकि जेह्ड़े साढ़े ग्राएं दे लोक आंदे, साढ़े जेह्ड़े कोई बाह्रों लोक आंदे, उ'नें बजार च जाने दी तंगी निं होऐ। अगर बजार च जाने दी कोई तंगी निं होऐ, ते लोक खुश होइयै बजार बी जंदे, नेईं ते केई लोक रस्ते च मुड़ी जंदे, आखदे, "इत्थै केह् जाना इन्ना धक्के मुक्की बिच।" ते एह् बस उस दिन में ते तां इ'यां कीता हा। अग्गें बी में करना। छड़ा बजार बी निं ऐ, बाकी सड़कें च बी में दिक्खेआ बी, पारली बंड होई गेआ, जां शहीदी चौक दा एरिया होई गेआ। बाकी सड़कां बी सारियां इ'यां ही न। इस्सै करियै चलो थुआढ़े माध्यम कन्नै आखी दिन्ने आं कि चाहे ओह् कालेज रोड आह्ले होन, चाहे ओह् हटली मोड़ रोड आह्ले होन, चाहे ओह् पार्लियामेंट आह्ले होन, चाहे ओह् शहीदी चौक आह्ले होन, चाहे कोर्ट रोड आह्ले होन, चाहे गुज्जर होस्टल आह्ले रोड होन, एह् सारे जने मेरे लोकें गी अपील ऐ कि मेह्रबानी करियै फुटपाथें गी छड्डी ओड़ो और अपना कम्म अपनी अपनी दुकानें च करो। हैं, अगर कोई इक अद्धी रेह्ड़ी लग्गी जंदी ऐ ते ओह्दे कन्नै कोई प्रॉब्लम निं बनदी, लेकिन जिसलै दुकानदार अपना समान सारा कड्ढियै बाह्र रक्खी ओड़दे न, ओह्दे कन्नै थोह्ड़ी जैदा प्रॉब्लम बनदी ऐ। अगर कुसै गी एह् ऐ कि कुसै दा जैदा कम्म ऐ ते कुतै अग्गें पिच्छें कम्म अग्गें करी लैओ, माल मटीरियल उत्थै रक्खी लैओ। हून दिल्ली शैह्र बी ऐ, लोकें इक इ'यां खोखे जिन्नी दुकान होंदी ऐ ते उं'दे कोल माल लैन जाओ ते ओह् ट्रक्कें स्हाबै माल दिंदे न। उ'नें गोदाम बाह्र रक्खे दे होंदे न। सैंपल होंदे रक्खे दे। उ'नें सिर्फ सैंपल होंदे रक्खे दे। इस करियै साढ़े लोकें बी जेह्ड़ी गल्ल समझनी चाहिदी ते उ'नें लोकें दिक्खियै चलो ते कम से कम उन्ना हारा माल अपने कोल रक्खो, बाकी कुतै अग्गें पिच्छें करी लैओ, ताकि लोकें गी तंगी तकलीफ निं होऐ। इक चीज होर दिक्खी, जि'यां में आखा दा कि हून में आया इस मुखर्जी चौक च बी में दिक्खेआ, मोटरसैकल गै मोटरसैकल ऐ, मतलब 50% कोला ज्यादा चौक जेह्ड़ा मोटरसैकल मल्ले दा। सनाई ते दित्ता, हून एह् सारी जेह्ड़ी गल्ल ऐ, एह् सानूं एडमिनिस्ट्रेशन कन्नै बी करने पौनी ऐ और SP साह्ब कन्नै बी करने पौनी ऐ और लोकें कन्नै बी करने पौनी ऐ, ताकि लोक एह् निं आखन भी साढ़े नै जबरदस्ती होई गेई। जबरदस्ती असें कुसै कन्नै निं करनी, लेकिन इं'दे कन्नै गल्ल करियै असें कोई गल्ल करचै म्युनिसिपल कौंसल दी इस पार्किंग गी लेइयै, इत्थै दो पार्किंगें दा उद्घाटन बी, नींह् पत्थर बी रखोए दा, लेकिन हाले तक ओह् बनियै त्यार निं होई दियां। कुछ कम्म लग्गे दे बी हैन, लग्गे दे न, ओह् टाइम लगदा, कि ओह् मल्टी स्टोरी पार्किंग बनानी, उ'नेंगी 2-4 साल लग्गी जंदे। जिसलै एह् बनी जाङन ते काफी राहत होनी ऐ। फिर साढ़े, मतलब कि साढ़े लोकें गी थोह्ड़ा ठंडा साह् आई जाना। कन्नै म्युनिसिपल कौंसल दी बी इनकम जेह्ड़ी ओह् जनरेट होई सकदी ऐ। हां, बिल्कुल होई सकदी, कैं निं होई सकदी। अच्छा, इक पार्किंग जेह्ड़ी तुसें, जेह्ड़े नगरी अड्डे आह्ले चौका च बनी दी बी ऐ, जित्थै आटो शाटो लग्गे दे न, उत्थै चलदे बी हैन। ओह्दे उरले पास्सै बी कंढे पर काफी ज्यादा मोटरसैकलें दा रश होंदा, DC दफ्तरा दे बाह्र होंदा। उत्थै बी दो गल्लां, दो चीजां जेह्ड़ियां न, क्योंकि आए दिन लोकें गी गड्डी लाने दी थाह्र गै निं, लोक बी सिड़का पर लांदे, चली जंदे अंदर, पिच्छुआं गड्डी औंदी ट्रैफिक आह्ले, चुक्की लेई जंदी, 200, 1250 रपेआ। ओह् बी इक बड़ी बड्डी गल्ल बनी गेई, क्योंकि लोकें गी बी बड़ी मुश्कल ऐ। अजकल कार, मोटरसैकल, स्कूटर हर घर न, दो दो, चार चार। ते एह्दे बास्तै बी इक बड़ी बड्डी गल्ल एह्दे बारे सोचना ऐ और एह्दे बारे च कुछ करने ही पौना ऐ। साढ़े कोल दो त्रै तरीके हैन, ओह् हल्ले निं सनाने। नेईं, ठीक। ऐ, ते ओह् जिसलै असीं करगे, तुहानू इ'यां लग्गी जाग भी नेईं, ठीक ऐ हून कम्म। कोई निं, उ'नेंगी उसलै हाईलाइट बी करगे। उसलै हाईलाइट करगे। अच्छा, इक चीज होर ऐ कि थुआढ़ा एह् कम्म करने दा जेह्ड़ा तरीका, तुसें कल बी पिछलै इक बयान दित्ता हा कि केई गल्लां जिसलै, "महाराज, थोह्ड़ा जेहा टैम, इ'न्नै केह् करी लैना?" ते तुसें आखेआ कि में एह् थोह्ड़े टैम च बी डे नाइट कम्म करगा। ओह्दे बारे च थोह्ड़ी जेही लोऽ पाओ भला, ओह् दोबारा इक बारी जनता गी, क्योंकि केई लोकें सुने दा, केइयें नेईं सुने दा। मेरी गल्ल सुनो, जेह्ड़े लोक जेह्ड़ी गल्ल आखदे ना कि थोह्ड़ा टैम ऐ, केह् करी लैग, उ'नेंगी एह् गल्ल सोचनी चाहिदी भी अगर थोह्ड़े टैम च तुसीं साढ़ी मदद करो, तां असीं उस टैम गी ज्यादा बनाई सकने। हां, चार गुणा होई जंदा ओह्। चार गुणा होई जंदा। ते जिसलै तुसीं एह् सोचियै चला दे भी यार थोह्ड़ा टैम ऐ तां असीं करी लैन्ने आं गलत कम्म, हां, खिच्ची लैन्ने आं लत्तां। ते फिर एह् ते बड़ी गलत गल्ल ऐ। अच्छा। असीं जेह्ड़ी सोच निं रक्खी दी ऐ, थोह्ड़ा टैम ऐ, लेकिन थोह्ड़े टैम गी अगर साढ़ा साल ऐ ते साल गी असीं 4 साल ही बनाइयै चलगे, ते साल दा 6 म्हीने निं करदे। एह् बस मेरे शैह्र वासी बी सुनी लैन ते में सारें गी सनाना कि एह् साल दे 4 साल, 4 साल दे साल चलाई लैना असीं। और सारा कठुआ वासियें दे आशीर्वाद कन्नै, अपने कौंसलरें दे आशीर्वाद कन्नै, और मेरे ख्याल दे बिच में तुसें अज्ज इक गल्ल सनां, साढ़े इक कोई 20 बंदे हे बेचारे जेह्ड़े साढ़े पिच्छों, मतलब, उ'नेंगी बाह्र कड्ढी दित्ते दा हा। उ'नें कल 20 बंदें गी असीं लाया। दोबारा। दोबारा लाया। और 20 बंदे लाए ते लाने बाद असें केह् कीता कि अज्ज असीं उं'दी ड्यूटी लाई दित्ती। भई गल्ल एह् ऐ कि एह् 20 बंदे अगर कड्ढे दे हे ते तां बी साढ़ा कम्म चला दा हा। हां। ते अगर एह् 20 बंदे असीं इक जगह एडजस्ट करिए ताकि इक म्हल्ला पूरा, गलियां, नालियां, इक एरिया। सब साफ होई जाए इक दिन दे बिच, ते कम से कम 5-7 दिन जेह्ड़ा इक दो बंदा कम्म चलाई सकदा ऐ। हां। एह् असीं करी दित्ता। अज्ज वार्ड नंबर 1 च लाए दे हे, कल 2 च लाने, इ'यां 3 च लाने। हां, एह् वार्ड वाइज जेह्ड़े 15-15, 20-20 बंदे सुट्टने, ते ओह्दे कन्नै असीं जेह्ड़ा एह् जिसलै ओह् सवेरे जंदे न पूरा दिन, ते पूरा दिन उ'नें उत्थै लाना उस वार्ड च, ओह्दे बाद ओह्दी चैकिंग बी ऐ? असीं, तुसीं सोची निं सकदे, असीं जेह्ड़े 20 बंदे छड्डे दे ना, उं'दे पर तिन्न निगरान छड्डे दे न। अच्छा। मतलब छे-छे बंदे पर इक-इक बंदा। हां। अगर ओह् 20 बंदे च कोई गलती होग ते जिम्मेवार निगरान होग। अच्छा, इक जि'यां अजकल टैक्नोलाजी ऐ, मोबाइल दा जमाना, इंटरनेट दा, क्या मौके पर कम्म चला दा, उत्थों मौके पर ओह् फोटो खिच्ची खिच्ची भेजना, घैंटे 2 घैंटे बाद अपना जेह्ड़ा इत्थै जेह्ड़ा सैंट्री ऐ मेन, उसी? हां, बिल्कुल। इ'यै जेहा कोई प्रोग्राम रक्खे दा? बिल्कुल होई जाग। और ओह् थुआढ़े सवेरै आइयै, बिल्कुल, जेह्ड़ी कल कीती जेह्ड़ी सफाई, ओह् थुआढ़े अज्ज सवेरै थुआढ़े टेबला पर होनी चाहिदी। बिल्कुल होई जाग, पूरी डिटेल। बिल्कुल कल फिर जाइयै मिगी लगदा कि इस शैह्र च महां कल तो लेइयै बिल्कुल होई जाग। हां। और अज्ज में आपूं बी गेदा हा, में कन्नै करियै छड्डी आया 20 बंदे वार्ड नंबर 1 च। उसदे बाद फिर में दोबारा निगरान गी पुच्छेआ, "भी तूं केह् करा दे ओ?" उ'न्नै आखेआ, "एह् करा दे।" फिर में देखेआ, ने उ'नें कीता, ठीक करा दे हे। फिर में जेह्ड़े उत्थै कौंसलर हे, और एह् कौंसलरें गी बी थोह्ड़ा कम्म करने पौना। जिस कौंसलर दे वार्ड दे बिच बंदे जंदे न, अगर ओह् बंदा उं'दे कोलों कम्म नेईं करवाग, ते फिर बाद दूए दिन आइयै आखग, "महाराज, मेरा कम्म निं होआ।" ते फ्ही कौंसलर दा बी ते कम्म ऐ ना। हां, बिल्कुल। जि'यां जिस वार्ड ने तुहानू कौंसलर बनाया, थुआढ़ा बी कम्म ऐ कि तुसीं दिक्खो उत्थै जाइयै किन्ना कम्म कन्नै होइयै कराओ। हां, ते कराओ। अगर कोई थुआढ़ा आखा नेईं मनदा, तां असीं बैठे दे इत्थै, करी लैगे गल्ल। अच्छा, इक चीज होर दिक्खी, सारें कोला बड्डा मुद्दा इसलै इक चीज शैह्र दे बिच जेह्ड़ा ऐ, ओह् जिदी अस गल्ल करना भुल्ली गे हे, हून ओह् चेता आई ऐ। ओह् ऐ कि शैह्र च चोरियें दा बी बड़ा ओह् ऐ। जि'यां सड़का पर अस पिछले दिनें दिक्खेआ कि मोटरसैकल आया, कोई मोटरसैकल चुक्की लेआ दा, कोई कारा दी चाबी लेआ दा, कोई खोह् मोही पाई दी। पैह्लें पैह्लें ते पंजाब, क्योंकि साढ़े कन्नै ते क्राइम 3600 रस्ते न, कोई खड्डा चा लंघा दा, कोई कुतै लंघा दा, पुलस ने नाके ते लाए दे न, पर फिर बी एह् पिछले दिनें असें दिक्खेआ कि मोटरसैकलें दियां बड़ियां घटनां होइयां। ते कैमरे जां टैक्नोलाजी दा कौंसल किन्ना क स्हारा लैग आने आह्ले दिनें च? में सनाना कि अस लोक इ'यां सोचने ना कि महाराज चोरी होई गेई ते पुलस दा कसूर होई गेआ, जां चोरी होई गेई ते कुसै दा कसूर होई गेआ। भई चोरी, दिक्खो, पुलिस बी इंसान ऐ, हां। ओह् बी साढ़े आह्ला लेखा बंदे न। हून इक इक मोटरसैकल पिच्छे ते पुलिस ने खड़ोना निं। ओह् ते गल्ल स्हेई ऐ। पैह्लें ते जेह्ड़े मोटरसैकल न, अपनियां चाबियां लाइयै जान, ते अपना ध्यान आपूं रक्खन। जिसलै तुसीं अपना ध्यान आपूं रखदे ओ, ते फिर उसदे बाद केह् होंदा कि थोह्ड़ा फर्क पौंदा ऐ। हां। हैं? जे तुसीं आना ऐ उत्थै बजार च मोटरसैकल लेइयै चली जाना, तुसीं 6 घैंटे गप्पां मारदे रौह्ना, चोर गी बी टैम लगदा चोरी करने दा। हैं, इस करियै ते जां फिरी, और सब तो बड्डी जेह्ड़ी साढ़े कठुए दी जेह्ड़ी बदकिस्मती ऐ कि अगर पार्किंग बनदी बी ऐ ना, एह् तद बी निं चांह्दे कि पार्किंग दे बिच किन्ना दा मोटरसैकल लाना। हां, जंदे निं अगर दो कदम अग्गें। पार्किंग दे बिच लाए दा होऐ, 10-20 रपेऽ दित्ते दे होन, ते जिम्मेवार कौन होई गेआ? जेह्ड़ा पार्किंग दी पर्ची कट्टा दा। हां। फिर ते निं कोई चोरी होंदी। हां। हून बड्डे शैह्रें दे बिच किन्ना रश, किन्ना कुछ होंदा ऐ, किन्नियां गड्डियां न, उत्थै कैं घट्ट चोरी होंदी? क्योंकि पार्किंग च लांदे। ओह् जेह्ड़े उत्थूं दे लोक न, ओह् जानियै पार्किंग च लांदे, भी 100 रपेआ दित्ते दा खरा, 50 रपेऽ दित्ते दे, गड्डी ते सेफ रौह्ग ना, ना टुट्टग, ना भज्जग, ना गल्ल, ना बात। इस करियै एह् थोह्ड़ा, बाकी असें अपने, जि'यां साढ़े कठुआ SHO साह्ब न, ठीक बधिया आदमी न, बधिया कम्म करा दे न। में ते दिक्खेआ कि अच्छा ही करदे, 24 घैंटे दौड़े दे होंदे न। अगर कोई सानूं उं'दे कन्नै गल्ल करनी पवै, ओह् करगे, ऐसी कोई गल्ल निं ऐ। नेईं, एह् जि'यां अजकल टैक्नोलाजी बी ऐ कि CCTV कैमरे बी होंदे कुतै। CCTV कैमरे जेह्ड़े ऐ, हून जि'यां बजार ऐ, में ते अपने शैह्र वासियें गी आखगा भई अपनी अपनी दकाना दे इक इक बाह्र कैमरा लाई ओड़ो। लाए दा बी ऐ उ'आं केइयें, केइयें लाए दा ऐ। मते सारे लाई बी मते सारे लाए दा ना, ते बाकी बी लान। नेईं, बड्डे बड्डे चौक न जां जित्थै बी आहो, उत्थै कोशिश करगे, अस बी कोशिश करगे कि कौंसल दी तरफा कोई कैमरे शैमरे लाने दी, और उं'दा कंट्रोल शंट्रोल जेह्ड़ा ओह् करने दी कोशिश करगे। अच्छा, इक चीज होर में दिक्खी कि कौंसलां जेह्ड़ियां न, शैह्रें च दिक्खेआ, अगर थुआढ़े कोल बजट अप्रूव होंदा जां कोई होंदा, ते शैह्र दे बिच जेह्ड़े बी इतिहासिक जगह न, उं'दी रेनोवेशन उप्पर बी इक कौंसल दी तरफा बड़ा कम्म कीता जंदा। जि'यां कालीबड़ी दा एंट्री ऐ जां हाटली मोड़ दा एंट्री ऐ, इद्धरा नगरी आह्ली साइड दा एंट्री ऐ, ते एह् जेह्ड़े पुआइंट न, जि'यां जराई आह्ला, क्योंकि हून एह् बी इक एक्सप्रैस हाईवे बी इद्धरा निकला दा, ते जेह्दे कन्नै इस शैह्र दे उप्परा फ्लाईओवर बी जाना परली साइड दा, ते एह् बी इक एंट्री पुआइंट ऐ शैह्र दा, क्योंकि लोकें उतरना इत्थै। और कौंसल शैह्र दा स्वरूप दस्सने आस्तै कौंसल कोल केह् प्लान न आने आह्ले दिनें च? दिक्खो, एह् इस बेल्लै साढ़े इत्थै फंड्स दी बड़ी दिक्कत ऐ। कम्म ज्यादा होई गेदे न ते लाइबिलिटियां बड़ियां न। बेचारे ठेकेदार बड़े न जिं'दे बड़े पैसे देने आह्ले न, 4-5 करोड़ रपेआ देने आह्ला ऐ। ते असें कोशिश करनी ऐ कि जि'यां साढ़े, मतलब, साढ़ी कोई दकानां बना दी, कुछ बना दा, जेह्ड़ा साढ़े अपने सोर्स न, ओह्दे बिच्चों करी कराइयै असें कोशिश करगे उ'नेंगी पैसे देइयै, फिर उसदे बाद जेह्ड़ी साढ़ी कौंसल दी होर जरूरत होग, ओह्दे कन्नै पूरियां करगे, होर केह् करना। बाकी डायरेक्टर साह्ब बी सानूं पैसे दिंदे न, DC साह्ब बी दिंदे न, चलो एह् बी देनगे, सानूं होर बाद्धा होना। अच्छा, रेही राजनीति दी गल्ल, क्योंकि जम्मू कश्मीर इसलै UT दे बिच इसलै LG प्रशासन कम्म करा दा ते केंद्र च भाजपा सरकार ऐ। भाजपा च तुस इसलै है ते है निं, तुस डोगरा स्वाभिमान संगठन च। किन्ना तालमेल ते किन्ना ताउन थ्होने दी थुहानू मेद ऐ? दिक्खो, मेरी गल्ल सुनो, जेह्ड़े मिनिस्टर होंदे ना, जां जि'यां प्राइम मिनिस्टर साह्ब न, एह् कोई BJP दे निं हैन। एह् सारी दुनिया, सारे हिंदुस्तान दे न। मिनिस्टर बी सारे हिंदुस्तान दे न, प्राइम मिनिस्टर साह्ब बी सारे हिंदुस्तान दे न। ते अगर LG साह्ब बी सारे लोकें दे न। और ओह् जिसलै पार्टी दी गल्ल होंदी, इलैक्शनें दी गल्ल होंदी, ओह् गल्ल अलग होंदी ऐ। जिस बेल्लै इक दुनिया गी दिक्खना ऐ ते ओह् इ'नें गी दिक्खना ऐ। और असीं कोशिश करगे, चाहे साढ़े कोई मिनिस्टर साह्ब, केह् नांऽ दा, जेह्ड़े बी होनगे, अस उं'दे कोल जागे, भी महाराज, साढ़े कठुए गी पैसे। अच्छा, एह् हा थुआढ़े कन्नै पूरा साढ़ा ओह्। आखर दे बिच आम कठुआ वासियें गी इक टुक्क च थुआढ़ा केह् सनेहा ऐ कि लोकें गी केह् सनेहा देना चांह्दे तुस? में ते अपने कठुआ वासियें गी, अपने छोटे दकानदारें गी, बड्डे दकानदारें गी, सारें गी इ'यै आखगा भी रली मिलियै साथ देओ। जे तुसीं लोक साथ देगे, रेह्ड़ी फड़ी आह्लें गी आखगा भी तुसीं बी साथ देओ, इ'यां ज्यादा इनक्रोचमैंट नेईं करो, लोकें गी तंग नेईं करो, ते अस तुसें नेईं तंग करदे। अगर तुसें लोकें गी तंग करना शुरू कीता, ते मजबूरन सानूं बी कुछ करने पौना, उस चीज दा कोई फायदा नेईं। हत्थ जोड़ियै विनती ऐ मेरी कि मेह्रबानी करियै लोकें दे रस्ते बंद नेईं करो, लोकें गी आना जाना तंग नेईं करो। और जेह्ड़े अपने साढ़े कठुआ वासी, में सारें गी आखगा कि कोशिश करो कि मोटरसाइकल अपने, अगर 10 कदम पैदल चलने पौंदा, उसी कुसै गी नेईं तंग करियै अगर 10 कदम पैदल चलने पौंदा, पैदल चलो, कन्नै ब्हान्ने कन्नै सैर होई जाग। होर बी बड़े मैह्कमे अजकल जुड़ी गेदे न म्युनिसिपल कौंसल कन्नै। बाकी में इक चीज होर दिक्खी कि जि'यां साढ़े इत्थै कोई, जेह्ड़े बी खु'ल्ले दे माल, कोई ईजी डे होंदा, कुतै कुछ होंदा, जे बी ऐ, इ'नें बी थोह्ड़ा, इं'दी बी बड़ी प्राब्लम ऐ। इं'दा बी कुछ इलाज करने पौना, क्योंकि इ'नें सारियां रोडें दे बिच्च, मतलब, इं'दियां जेह्ड़ी पार्किंगां निं हैन, जां ते अपने पार्किंग दा इंतजाम करन, ते जां फिरी असें केह् करना कि असें इं'दे मोटरसाइकल गड्डियां निं लग्गन देनियां। एह् असें गल्ल करनी ऐ। इं'दा कोई अपना सोची लैन, जां पार्किंग करन, ते जां फिर लोकें गी तंग करने आस्तै एह् अपने अग्गें जाम निं लुआन। एह् दर्शको, तुसें सुनेआ कि एह् हे चौधरी रजिंदर सिंह बब्बी होर, म्युनिसिपल कौंसल कठुआ दे अध्यक्ष, जेह्ड़े नमें हून दोबारा त्री बारी बने न। इ'नें साफ तौर पर इक संदेश एह् देई ओड़ेआ कि कठुआ बिच जाम दी स्थिति गी लेइयै इं'दी रणनीति जेह्ड़ी ऐ, ओह् बिल्कुल स्पष्ट ऐ। जेह्ड़े लोक अपनी दकानें दे अग्गें स्कूटर मोटरसैकलें कन्नै जाम लोआङन, उं'दे खलाफ इक बड्डा कदम बी एह् चुक्कना पौग ते चुक्कने कोला पिच्छें निं हटनगे। इ'नें अज्ज पूरियां गल्लां सनाइयां कि कि'यां कि'यां उं'दा सफर शुरू होएआ, कुत्थुआं ओह् आए, अज्ज ओह् इस कुर्सी बैठे, उ'नें अपना आने आह्ला प्लान बी दस्सेआ कि में इस थोह्ड़े टैम गी चार गुणा बधाना चाह्न्नां ते जेह्ड़े इत्थूं दे कौंसलर न होर आम जनता, ओह् मेरा पूरा साथ देऐ ते इस कठुए दी बेह्तरी आस्तै, एह्दे विकास आस्तै में भरपूर कम्म करने आस्तै त्यार ऐ। ते गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे इस एक्सक्लूसिव इंटरव्यू दे बिच अज्ज प्रेसिडेंट साह्ब दा इंटरव्यू हा। अग्गें बी होर केई शख्सियतें कन्नै थुहानू मलांदे रौह्गे। देओ सानू इजाज़त। नमस्कार।